तुमसे मोहब्बत। गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाम के। तोर गोरा बदन हो जैसे कांच। तोर नाम के, गोरी तोर नाम के। रुक, तेरे को बताते। देखत हस हमर के बहू ला, एला मांज धो के रख देतिस, त इसने फेंक दे हे। खा बर बोल तो समोसा, भजिया, जलेबी मन ला। दाई ह मांजही ओला का हे, महूं नी मांजों लंडा जा। तू नारी नहीं, पिशाचिनी है, पिशाच। एकर मौसी के माखुर। रो रो के आरज़ू गुजारदा है दिल। अरे आरे लला पिया। बेटा लागिस थोरे? नहीं लागिस हे। नहीं लागिस हे? अब लागिस? मार डर मोला यारी मेरे मोला काट दे, पूरा मुसवा बना दे, सब बना दे। दाई, दे न पैसा हो। तो पैसा का करे बेटा? तो तोला का कुछु करों मैं, दे न पैसा। ए ले। धकर पकर जीव मोर। आज के खर्चा निकल के संभाल। देखत हस तो दाई ला, हाँ मांगथन त 1 रुपया नहीं दे, अब एकर बर 100-200 निकल जी, चना चाय में 5 रुपया तको नहीं दे। मैं नहीं जानों, एकर का बंटवारा मांग, या तो मैं घर में नहीं रहूं। जाई कर, मैं रहूं भैया घर में। डौकी बिना कैसे रहिबे? हाँ, चल मांगू बंटवारा। हाँ, चल। तू नारी। बिजली गिराए मोना रे। कार। दाई, मोला बंटवारा चाहिए। बंटवारा चाहिए तोला? ए, त महूं नेवला हरों, नेवला। ए ले बंटवारा। ए बंटवारा नहीं हो, पूरा घर, पूरा खेती, पूरा सेप्टिक वेप्टिक सबके बंटवारा चाहिए। उसने वाला बंटवारा। का बंटवारा बेटा, हमन तो तुंहरेच लिए कमात हरे सब चीज हरे। अब मैं काय करूं बेटा, जा तोरे जिन भाई आवा हे, उही ल बोलबे। अब ले जात हूं भाई करा मांगहूं। वक्त का ये परिंदा। देसी देसी ना बोल्या कर छोरी रे। छोटे, का होगे भैया? मोला बंटवारा चाहिए। का बंटवारा भैया? सब चीज तो हमरे हरे ना। वो सब चीजें नहीं जानों मैं, हाँ, मोला बंटवारा चाहिए भाई, चाहिए। हाँ, चल। हाँ, चल। ए, त महूं नेवला हरों, नेवला। बड़ दूर ले आए गोरी थके हारे। त सुन छोटे। हाँ भैया। खोली अतका मोरे, परछी अतका तोरे। कम से कम एक ठे कुरिया दे देन गा रहे बर गा। वो सब चीज नहीं जानों मैं, त कहूँ रहा, कहूँ मरा। अउ सुन एक ठिक अउ, आगी मोरे, चूल्हा तोरे। हाँ, अउ सीट ह मोरे, अउ सेप्टिक दरवाजा तोरे। ले चल, खेत के बारे में बताओ। हाँ, ले चल। देख छोटे, हाँ, ये खेत दिखत ना, वो अतका मोरे अउ मेड़ अतका तोरे। का मैं मेड़ में चीला बनाहूँ? अरे चीला नहीं बोना है, तोला राहेर बोना है। चल घर, होगे बंटवारा। हाँ, चल। हमारे कलेजे के ऊपर बिच्छू काट गया। दाई, का होगे बेटा? भैया सब चीज पोरा ले वो। ऐसे? एक ठिक कुरिया तको नी दे, अउ खेत ओकर ए, मेड़ ला मोला दे। काय करंव दाई, ती बताओ। रोक, तोला एक ठिक बात बतात हूँ। ऐसे? चल बता। अलवार के लवार, वाहुन के लखड़वा। हाँ, उसनेच करबे ते, है ना? हाँ, उसनेच करूँ दाई, ते बताए तिसने। ले चल जात हूँ, ले जा। अजीब जानवर है। मोर परछी म कदम रखिस हे, अब एला सबक सिखाए के ना पहला मौका है। अब जा। नदिया कस पानी। ओ तेरी बहन की लग गई। संडास का पानी निकल गया रे। शुक्रिया, शुक्रिया। कोने मोला कोन मारिस रे? रुको, इंद्रास, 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 तो मारूं साले। ए, तू का देखत हे बे? मैं मारे हूँ। मैं बवासीर हो गई। किसे मारे बे? मोर परछी, मैं किसनो कराऊं? कोनो ल माराऊं, कोनो ल काटाऊं, कोनो ल पौलाऊं, तोला काय? कतका जोर से मारबे बे? अउ मारा? उसने नहीं कहे भाई, कस के मारे का जरूरत रहिस रे, कभी धीरे से मार लेते रे, कनिया को बोला तोड़ रहिस। एकर मौसी के माखुर। दग दूँ। ले जात हूँ। तोला रे जिनगी बनाहूँ। अजीब जानवर है। कमड़ाऊ होगे जी। नदिया कस पानी तोर जवानी। अजी, का हो? जाते कप चाय बना दे। ते डौकी हरस कि मैं डौकी हरंव? त त चाय बनाय बर डौकी डौका लगही? जा चुपचाप चाय बना। हाँ, मोर टोनही डौकी, ले जात हँव, बनात हँव। शुक्रिया, शुक्रिया, दर्द जो तुमने दिया। ठंडा कर, अपना भेजा ठंडा कर। फेर एते काय करत हस बे? त मोर चूल्हा तोर आगी ना, त ते धरा, मोर चूल्हा में कोचकत हँव, अउ फूटय, कुछु करय, अउ जलय, में कोचकत हँव। अरे भाई, एक कनिक रुक जा यार, तोर भाभी बर चाय बना दे। त भाभी चाय बना के तो तोर गलती हे, मोला चूल्हा ल देख दे, त मैं चूल्हा ल कोचकत हँव। अजीब जानवर है। चूल्हा ल फोड़ दिस दादा, मोर डौकी मोला फोड़ही। अबे जल्दी खोल। मैं काबर खोलूं बे, मोर दरवाजा हे। अबे तोर दरवाजा जान रहे, फेर मोर कोती दरवाजा निकल गे भाई, जल्दी खोल रे। मैं खोलबे नइ करँव। खोल ना रे भाई। ते किसनो कर, मैं खोलबे नइ करँव, मोर दरवाजा भैया, मैं काबर खोलहूँ? ये साला खोले नहीं हे। मैं तरिया कोती भागँव दादा, अइसन इही में निकल जाही। पथरी के मजा ले ले। हाँ जी, सुन तो। हाँ जी। हमन गलत करत हन का माँ कर बंटवारा मांग के? त तोर असन डौकी रही त गलत होबेच करही, काबर कि ते आधा रात के झुपे ल जाथच। काय केहेच? कुछु नहीं, कुछु नहीं के। चल जी, माफ कर, माफी मांगो जी। हव जी, चल माफी मांगे जाबो जी। माँ बिना घर एकदम उदास दिखथे, अउ देवर बिना तको। चल माफी मांगे जाओ माँ मन करा। हव चल, हव चल। माँ कल का बनाए हे? रमकेलिया के बोबो। अइसे खाटी लगिस हो, एकदम जइसे करके चाट के खाए हँव। अइसे आज ना तेहा ना रमकेलिया के ना ओकर फोकला रांधबे। महतारी बेटा ना झोर में चाट चाट के खाबो। हाँ, अउ बनाहूँ। माँ, का होगे बेटा? हमन अलगे नइ रह सकन। तुमन कहाँ अलगे हो भैया? भाभी तो साथ में हवे ना। अरे उसने नहीं कहा था, मतलब एक साथ रहिबो कहा था। केहेंव बेटा अलगे मत हो कहिके, आ गेव ना अपन औकात में। बेटा हमन तुंहरे मन बर घर ला बनाए रे, हमन ला काय बेटा, आज जियत हन कल मर जाबो। इही मन सब तुंहरे लिए हरय बेटा। ये आन के भड़काव म आके ना बंटवारा नइ मांगना चाहिए। जिंदगी चलाए तुमन ला बेटा, मैं एक बात कहँव, तुमन दुनों की ना एक साथ रहो। हव माँ, एक साथ रहिबो। कइसे कहिथस छोटे, एक साथ रहिबो? हव भैया, एक साथ रहिबो। इही खुशी में चाय हो जाए। हव जी, जा जल्दी चाय बना के लानबे। हव बाबू, जा बना के लान। भाभी, टोस ला मत भुलाबे। आन रही टोस ला भुला गे। टोस ला लानबे ना। हव, टोस ला नइ भुलाव ना। ले जात।